أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. اقرأ باسم ربك الذي خلق. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. هو الله الذي لا إله إلا هو عالم الغيب والشهادة هو الرحمن الرحيم. هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر. سبحان الله عما يشركون. هو الله الخالق البارئ المصور له الأسماء الحسنى يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحیم. معزز والدین، عزیز طلباء اور طالبات اور دیگر سامعین واجب الاحترام، السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ سامعین محترم، سورہ مریم کے 5 رکوع ہم نے مکمل پڑھ لیے ہیں۔ اب ہم سورہ مریم کا رکوع نمبر 6 شروع کر رہے ہیں۔ آئیے آپ بھی میرے ساتھ اس کو پڑھنے میں شامل ہو جائیں۔ سامعین محترم، یہاں سے سورہ مریم کا رکوع نمبر 6 شروع ہو رہا ہے۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ علم ترى ألم تر أنا أرسلنا الشياطين نون شين زبر نش، شين زبر شا، أرسلنا الشياطين على الكافرين تأزهم أزا
फला ताजल अलैहिम, फला ताजल अलैहिम, इन्नमा नउद्दु नउद्दु लहुम अद्दा, नउद्दु लहुम अद्दा, यौम नहशुरुल मुत्तकीना, यौम नहशुरुल मुत्तकीना इलर रहमानी, हमजा जेर ई, लाम रा जबर लर, रा हा जबर रह, इलर रहमानी, इलर रहमानी वफ़दा, वनसूकुल मुजरिमीना, वनसूकुल क़ाफ लाम पेश कुल, वनसूकुल मुजरिमीना इला जहन्नम विरदा, इला जहन्नम विरदा, ला यमलिकून शफाअत, यमलिकू नशफा, नून शीन जबर नश, नशफाअत इल्ला मन इत्तखज़, इल्ला मन इत्तखज़ इंदर रहमानी, इंदर रहमानी अहदा, वक़ालु इत्तखज़र रहमानु, वक़ालु वक़ालु इत्तखज़, जाल को रा के साथ मिलाकर पढ़ेंगे, जाल रा जबर जर, रा हा जबर रह, वक़ालु इत्तखज़र रहमानु वलदा, लक़द जिअतुहुम, लक़द जिअतुम, लक़द जि, जीम हमजा जेर जि, ता मीम पेश तुम, लक़द जिअतुम शैअन, शैअन इद्दा, हमजा दाल से इद, दाल दो जबरदन, इद्दन, वक्फ की हालत में इद्दा पढ़ा जाएगा इसको। तकादुस्समावातु, तकादुस्सा, दाल सीन पेश दुस, सीन जबर सा, तकादुस्समावातु यतफत्तरन, यतफत्तरन, यतफत्तरन मिन्हु
वतंशक्कुल अर्दु, वतंशक्कुल, शीन कौफ जबर शक, कौफ लाम पेश कुल, वतंशक्कुल अर्दु, वतखिर्रुल जिबालु, वतखिर्रुल, खाराजिर खिर, रा लाम पेश रुल, वतखिर्रुल जिबालु, वतखिर्रुल जिबालु हत्ता अन दअऊ लिर्रहमानी वलदा, अन दअऊ लिर्रहमानी वलदा वमा यंबगी। यहां पर इकलाब होगा, गुन्ना करेंगे। यंबगी लिर्रहमानी अन यत्तखिज़, अन यत्तखिज़ वलदा, वलदा इन कुल्लु, इन कुल्लु मा फिस समावाति, इन कुल्लु मा फिस समावाति वल अर्दि, वल अर्दि इल्ला आतिर रहमानी, आतिर रह, ताराजिर तिर, राहा जबर रह, आतिर रहमानी अबदा, लक़द अहसाहुम वअद्दहुम अद्दा, वअद्दहुम अद्दा वकुल्लुहुम, काफ लाम पेश कुल, लाम पेश लू, हामीम पेश हुम, वकुल्लुहुम आतीही, आतीही यौमल क़ियामती, आतीही यौमल क़ियामती फरदा, इन्नल्लज़ीना आमनू वअमिलुस्सालिहाति, वअमिलुस्सालिहाति सयजअलु, सयजअलु लहुमुर रहमानु, लहुमुर रहमानु वुद्दा, लहुमुर रहमानु वुद्दा फ़इन्नमा
यस्सरनाहु, यासीन जबर यस, सीन रा जबर सर, यस्सरनाहु, बिलिसानिका, बिलिसानिका, लितुबश्शिरा, लितुबश्शिरा, बश्शिरा, बिहिल मुत्तकीना, बिहिल मुत्तकीना, वतुंज़िरा, वतुंज़िरा, बिही कौमल लुद्दा, कौमल लुद्दा, मीम दो जबर लाम मल, लाम दाल पेश लुद्द, दाल दो जबरदन, लुद्दन है वक्फ की हालत में, कौमल लुद्दा, वकम अहलकना क़ब्लहुम मिन क़र्निन, क़ब्लहुम मिन क़र्निन, वक्फ की हालत में मिन क़र्न पढ़ा जाएगा इसको, मिन क़र्न, हल तुहिस्सु, हल तुहिस्सु, हल तुहिस्सु, मिनहुम मिन अहदिन, मिनहुम मिन अहदिन, मिन अहदिन, औ तस्माउ लहुम रिक्जा, औ तस्माउ लहुम, औ तस्माउ लहुम रिक्जा, रिक्जा। सामीन मोहतरम, अल्लाह रब्बुल आलमीन के फजलो करम से सूरह मरियम यहाँ पर हमने मुकम्मल कर ली है, यानी रुकू नंबर 6 सूरह मरियम यहाँ पर मुकम्मल हो गया है। उम्मीद है कि आप इसको गौर से सुनेंगे और याद भी करेंगे। अल्लाह रब्बुल आलमीन हम सब को कुरान हकीम को सीखने की, समझने की और इस पर अमल करने की तौफीक अता फरमाए। आमीन सुम्मा आमीन। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अलिफ लाम मीम। ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीहि हुदन लिलमुत्तक़ीन الذين يؤمنون بالغيب ويقيمون الصلاة ومما رزقناهم ينفقون والذين يؤمنون بما أنزل إليك وما أنزل من قبلك وبالآخرة هم يوقنون أولئك على هدى من ربهم وأولئك هم المفلحون إن الذين كفروا سواء عليهم أأنذرتهم أم لم تنذرهم لا يؤمنون ختم الله على قلوبهم وعلى سمعهم وعلى أبصارهم غشاوة
ولهم عذاب عظيم. ومن الناس من يقول آمنا بالله وباليوم الآخر وما هم بمؤمنين يخادعون الله والذين آمنوا وما يخدعون إلا أنفسهم وما يشعرون. في قلوبهم مرض فزادهم الله مرضا ولهم عذاب أليم بما كانوا يكذبون. وإذا قيل لهم لا تفسدوا في الأرض قالوا إنما نحن مصلحون.